सारी साथण सखियां ने मेरा राम राम। और मैं थाने सुनाऊं बड़ पुन्यू की कहानी। कहानी तो मेरी गौर ऊं सुण्या और मेरे चैनल ने शेयर करया, लाइक करया, सब्सक्राइब करया। तो एक गांव में एक साहूकार साहूकारणी हा। साहूकार साहूकारणी हा, धन दौलत तो बांगे घणो ही हो, पण बांगे भी पुत्र कोन्यो नी पुत्र हा। तो एक दिन साहूकार के साहूकारणी के क्यूं के तू लुगाई है, तू की मने बताए के आपणे आस औलाद कोनी, धन तो आपणे घणो ही है, पण धन को धणी कोनी, तो धन के काम आयो? तो तू की जाणे तो तू बता। तो एक दिन बा साहूकारणी के और तो के करां, आपां इयां करां, बड़ पुन्यू की, पुन्यू को तो व्रत करां, सत्यनारायण भगवान को, पुन्यू को तो व्रत करे करस्यां, अर बड़ की पूजा करे करस्यां। तो के ठा भाई आपणी आस औलाद की, आस औलाद आपणी ही होई जा। साहूकार साहूकारणी दोनों जाता, पाठ पूजा करता, व्रत राखता अर बड़ की पूजा करता। बड़ सींचता सींचता बोला साल हो गया, बोला साल हो गया। जणे एक दिन साहूकारणी के साहूकार है, सींचते सींचते तो आपां तो बूढ़ा हो गया, आपां तो बड़ भगवान कोई फल ही कोन दियो के। तो साहूकार के साहूकारणी, इतो तो के विश्वास ना तोड़, दिल ना छोड़, अर आपां सेवा करस्यां, कदे तो सेवा को फल देसी के विश्वास ना छोड़े। भाई साहूकार है, थे तो नी भी घरे जाके सो जाओ, अर मैं आऊं और जाऊं और पाछी जाके रोटी राटी बनाऊं, रोटी राटी बनाऊं नी तन मैं थक जाऊं के। मने तो नी बहू ल्यागे द्यो। साहूकार के बावली, बेटा बिना बहू कठूं ल्यागे द्यां, तू बड़ सींचे राखे अर आपां बड़ की पूजा करस्यां, अर आपां ने कोई बड़ आप ही कोई आपणो उपाय करसी के। यां कर्यो जण साहूकार सोच्यो, भाई अब आ माने तो कोनी, तो ईंको मन राखण खातर एकर तो बारे निकलनो ही पड़सी। बेटा बिना बहू आवे तो कठूं है, पण एक गड़को दिया स्यूं जण साहूकारणी मान जी। तो बण साहूकारणी के थोड़ी की होशियार ही, पहली के जमाने में धान पात की थोड़ा कम ही होता, जां गरीब घरां के मायने कोई बटाऊ आ जातो, जण थोड़ो भी बटाऊ ने सामनो थोड़ो दोरो हो जातो। तो साहूकार सो होता, कोई थोड़ा घणा धन आला होता, जण कोई आपके कोथली के मां आटो ले री निकलता। तो साहूकारणी के कर्यो, कोथली में तो आटो घाल दियो और आटे के मां हीरा मोती लाल घाल दिया। हीरा मोती लाल घाल दिया तो भाई साहूकार बापड़ो ले आपको कांख में कोथली और चाल्यो। चाल्यो तो चालते चालते एक गांव निकल्यो, दूसरे गांव के मां बड़न लाग्यो तो गांव के बाहरले पासे छोटी छोटी छोरियां, या ना छोटी ना मोटी, ठीक ठीक सर की छोरियां आपकी गांव बाहरले पासे चोखो मेह बरसेड़ो और आपकी खेले, घर घर कुंडियां मांडे और खेले। आथण आलो सो टेम हो गयो, जणा छोरियां बोली, ले भाई आथण हो गयो रे, अभी आपां घरे चालां। सारी छोरियां आपका खेलुणिया मांडेड़ा आपकी दौड़े। एक छोरी बा के ना भाई, घरे तो बार बार कोनी मंड्या करे, घरे एकर ही मंड्या करे, और मांडेड़ो घर दौड़्या कोनी करे, मैं तो घर दौड़ूं कोनी, मेरी तड़कारी नी खेल लेस्यूं के। वो साहूकार के कर्यो, धीरे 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 बा छोरी बड़ी तो बी आला ही घरे जाके वो बड़ गयो। ओटिये पर बैठ गयो, वही घरे पांच छह छोरियां में, पांच छह छोरियां जणा बे आपकी माँ ने के माँ, एक आपणे बाहरले पासे ओटिये पर एक बूढ़ो सो आदमी बैठ्यो है के। बा गई, गई बणिया सोचे भी जब पहली छोरियां आले घरे कोई बटाऊ चटाऊ दिख जातो नी, जणा लुगाइयां पताइयां भाई घर का राजी होता, ले भाई आपणे छोरियां घणी है, कोई मेहमान काई आवे तो भाई के ठा आपणी छोरियां को रिश्तो हो ही जा। भाई मेहमान थे बारे कियां बैठ्या, कठे का और अठे आगे बारे कियां बैठ गया, मां आ जाता। तो बा के कर्यो भाई मां लेगी, मां ले जागे और बात करी भाई थे किसे गांव का हो और कियां आया और किन्ने जावा हा और अठे कियां बैठा और कोई बातचीत करण लागी करी जण वो कहे कि भाई के मैं फलाणा गांव को साहूकार हूँ के, साहूकार हूँ, एक मेरो बेटो है और बेटे को रिश्तो करण खातर निकल्यो हूँ। बेटो तो मेरो परदेस गयोड़ो है, 12 बरसां आसी, पण भाई बेटो ब्याह हो गयो, जण मैं यां सोचूं बेटो आसी ज्यूं पहली पहली ब्याह तो कर ल्यूं। बाहरों हेलो मारियो, छोरियो रोटी पानी बनाओ के, आपणे मेहमान आएड़ा है, मेहमान खातर रोटी पानी बनाओ के। जणा बण के कर्यो, बण साहूकार आप आटा आली कोथली झला दी अंदर। के ल्यो भाई, मैं नी किंगे, इयां मैं नी की कोई आटो उटो भाई जीमूं कोनी नी। अरे ल्यो बेटा, कोथली आगे ले ज्यो, इंग मां रोटी पो दिया मेरी तो के। फिर आटो छाणन लागी जणा बीं के मायने हीरा और मोती और लाल निकल्या। बरत भाई जजमानणी तो देख्यो ले भाई, यो तो के ठा कितो धनवान है। अर आपणो तो गरीब घर है, पांच छह छोरियां है, इंगे तो कह मेरे बेटो एक ही है, जे दो होवा तो आपां दो कठी दे द्यां, अर कोई नी के जकी के किस्मत होसी, जकी के घरे जासी। बोल दादा, पांच छह छोरियां है, अर आं छोरियां भाई दादा थाने जकी चोखी लागे बाई थारी। के भाई म्हारी तो है, पण कोई बात कोनी, पण एक बात मेरी शर्त है। बोले के शर्त है? के बेटो तो मेरो दिसावर गयोड़ो है, मेरे कने खंडो है, अर खंडे के सागे ब्याह करनो पड़े, बेटो मेरो 12 बरसां आसी के। पहलां के दुनिया नी कर देता ब्याह, कोई खंडे सागे कर देता, तलवार सागे कर देता। साहूकार के तो बाई छोरी है जको दिल के मां बैठेड़ी ही, बोल दादा, पांच छह जकी छोरियां है थारी है, जकी के सिर पर हाथ धर दियो बा ई थारी। तो दादा के तो दिल में बा ई छोरी बैठेड़ी, बी छोरी कानी हाथ कर दियो, भई आ छोरी म्हारी है, कोई बात कोनी, जिकी किस्मत है बा थारी है। दे खांडे ने ले गए और बड़ के बार कर दे फेरा और बेने भीर कर दी। दिन उग्यो और बोले, भाई साहूकारणी, बहू ले तो आयो, पण अभी बहू ने नी जको कोई देखसी जका इनला बिनला कहसी तो सरी के भई बेटे बिना बहू ले आयो, बेटे बिना बहू ले आयो, जना बहू ने ठा लागसी, जना इयां कहसी भई थे मेरे सागे धोखो कर दियो, बेटो थारे हो ही कोनी, थे बहू ले आया कियां? के कोई बात कोनी, बात की थे चिंता ना करो के। आपां बड़ सींचां हां, और आपणी सहायता बड़ भगवान करसी के। वा बाई, ये चोखो बिको लाड करे, आछो सुसरो लाड करे, और आछी सासू लाड करे, भाई बेटी हूँ प्यारी लागे, बेटो ही कोनी नी र बहू बना के ले आया, प्यारी तो बा लागे ही। तो भाई बा बिने घणा ही वे सासू ससुरा चोखा लागे, घर में देखे तो धन घणो ही, सुख तो घणो ही है। और बा यूं सोचे ला भई परदेस गयोड़ो कदे तो आईसी। तो आपकी बाई सासू ससुरा की चोखी सेवा करे, बे दाल चावल रला के दे के जाए। बा पहला झाड़ू पोछो करे और बाद में बे दाल और चावल चुगे, चुग के न्यारा न्यारा बनावे, इतन बे बड़ पीपल सींच र आजे। बा दौड़ी दौड़ी पानी को कलसो सागे ले जे और जे र बांगा सासू ससुरा का पग दाबे, क्यों बे बड़ सींच र आयड़ा होवे नी, जना बांगा पग पूजे नी, बिन पुन होवे। तो आपके इयां करते करते एक दिन के करे, चूल्हे की आग बुझ जे। अले आग है कोनी नी, और मम्मी और पापा तो अभी आ जीसी र बेचारा भूखा होसी र आयड़ा होसी, आंते ही बण जे जना तो आंते ही जिमा दियूं रे, कद बणसी र कद की बात। ले भाई, आ तो मेरा मम्मी पापा भूख मर जीसी, और आग कोनी हुवे ना तो भाजी जाऊं कीं लिया स्यूं। भीत के ऊपर के पड़ोसियां ने हेलो मारियो के भाई थे नी मने थोड़ी सी आग घाल दो महाराज, आग बुझ गई। पाड़ोसण के भाई आग घालो, ये बिना धणी की लुगाई ने आग घालो। थे मने आ बात कियां कही के बिना धणी की? जना गया के बावली तो आंगे तो ये तो निपूतरा है, के साहूकार साहूकारणी तो निपूतरा है। अरे तने जको बहू बना के लिया, किंगे लारे लिया? जन के भाई मन तो इयां कयो परदेस गयोड़ो है, 12 बरसां बेटो आसी। बोले कीं कोनी परदेस गयोड़ो, ए तो बांझड़ा है के। तो बोली, है, मेरा सासू ससुरा बहुत ही चोखा है और मेरो बहुत ही लाड राखे है और मेरा सासू ससुरा झूठा कोनी नी और ना मेरा सासू ससुरा झूठ बोल सके। थने आग घालनी तो घाल दियो, ना घालो तो ना घाल दो, कोई बात कोनी, मैं पाछी उठ ज्यूं। जब बोले, कोई बात कोनी, रीस ना करे और तने बात को बेरो ही लेनो है, जना तो ले आग तो ले जा। अरे चावल बना ले, चावल और दाल बना ले, दाल के मां नमक ना गेरी, फीका बना दे। और बे जीमे नी जद इयां कह नी बेटा, के तू नी जको आ तो दाल बेटा फीकी बनाई है, तो तू इयां कह दे के दाल बेटा लूणी बनाई है, लूण ना गेरी, जन बे कहसी लूणी बनाई है, तो तू इयां कह दे मैं तो लूणी सदा ही रूं, थाने तो दाल आज ही लूणी बना के दी है, इयां कह दे। और दूसरे दिन बे दिन के जान लागे नी, जन तन सारा घर की चाबी दे रखी है? के हाँ, सारा घर की चाबी मने सौंप रखी है, मेरा सासू ससुरा चोखा घणा है, सगळा घर की चाबी सौंप रखी है मने। बा के एक कमरे की कोठड़ी, एक कोठड़ी चाबी राख राखी, बाने इयां ही भुला राखी हो के ई कोठड़ी में तो बेटा म्हारे बेटे को ही सामान है। इयां कह के राख राखी के इयां कह द्यां नी, वो बहम राख द्यां नी, तो बिंगे इंगे मन में इयां जची भाई बेटे को सामान है, बेटो आगलां गे है, जदी बेटे को सामान है। तो वो थोड़ो विश्वास इयां राख राख्यो बाने, बी कोठड़ी की चाबी कोनी दे राखी। 20 दिन आपकी गई कोनी, सामी तो कोनी गई। अर रोटी जिमाई तो बस गलड़ा निया रूसेड़ो सो रोटी घाले बियां रोटी घाल दी। आज बेटा के बात है? के नहीं ही कोनी गई। आज तो बेटा आके तू आज थक गई, बापड़ा क्या के तू आई कोनी नी। बेटा आज तो मन लागे काम करती करती बेटा तू थक गई, जो कोनी आई जो जाबू के हाँ थक गई। तो कह दियो हाँ थक गई, कोई नी। दूसरे फिर रोटी घाली, रोटी घाली जन दाल के मायने नमक कोनी नी। बोले बेटा आज तो दाल लूणी बना दी। के मैं तो सदा ही लूणी रूं, के थने तो आज ही दाल लूणी घाली, मैं तो सदा ही लूणी घाली, मैं तो सदा ही लूणी रूं। के बेटा कोई बात कोनी बेटा, भूल गई होली। बा क्या नी कह भाई तू इयां करियो, इयां करियो, लड़िया हूँ के हुआ भाई, कोई बात कोनी। बाहरली हवा लागी तो बीने कोई जपास्यां। और बड़ की पूजा करां, बड़ पुण्यों को व्रत रखां, सत्यनारायण भगवान है, बड़ देवता है, पीपल देवता है, मैं 33 करोड़ देवी देवता ही। आपां कोई माड़ो काम तो करियो कोनी, स्मरण करियो बड़ देवता को, बड़ की पूजा करी बेटे की व्यवस्था खातर, तो भाई बेटे की व्यवस्था यही करसी। इयां करके आपका के करियो भाई, यही काम करे वा। उठ्या दिन के नहाया धोया और भर गुणियो पानी को और ले गुड़ आखा र आपका चल्या। चल्या जना बोल्यो, थे नी मने एक कोठड़ी की चाबी कोन दी के? बेटा, इयां ही कोन दी, बेटे के सामान हो री में जे कोई धन हो तो बेटा ले आ चाबी तू राख ले, कोई बात कोनी। नी, मैं के करनो बेटा, बेटे को ही सामान हो गई, मैं तो कोई और चीज कोनी जकी, इसी चीज कोनी जकी मैं म्हारी बहू ने ना द्यां। तो वा कोठड़ी खोल के देखे, देखे तो बड़ भगवान की बड़गी के नाम रे कृपा हुई, सत्यनारायण भगवान की कृपा हुई। तो बीके कोठड़ी के मां एक बड़, पीपल, नीम, तर तरबीणी उग रिया। एक दूध की तलाई, एक पाणी की तलाई, छोटी सी फूलां की क्यारी। तो बीके मायने भांत भांत का फूल लाग रिया और भांत भांत की बूंटियां उग री, तुलसी है और है, सारी बी कोठड़ी के मां उग रिया। अर बो इयां सुत्यो जाणे बूट सूट पेरेड़ो और जाणे अभी आगे बेग मेल के जाणे तौलियो सिराणे लेके अर यां बी बावड़ी को बो पाणी की तलाई, बी तलाई को यां ले सिराणो और यां सुत्यो, बूट वाट सारो पेरेड़ो ही पेरेड़ो, यां जाणे अभी आयो है और आगे रे सो गयो। तो कह करे ने बड़ देवता की कृपा हुई, विष्णु भगवान की कृपा हुई, तो बेटो वहां भेज दियो। भी आ जाएंगे बूढ़िया बूढ़की की स्यान जसी, बापड़ा कत्ता साल हो गया सेवा करता ने, और आपणो स्मरण करियो कि भी आपणे आस औलाद कोनी, तो आपां ने बड़ भगवान देसी, बड़ ने देणो होवे जना की हिसाब भी दे दे, आपां ने तो वो ही देसी। तो आपां ने तो स्मरण करियो, आपां ने तो बेटो देणो ही पड़सी, आज आंकी लाज आपां ने राखणी पड़सी। और जे लाज ना ही राखस्यां, तो आज हूँ बाद में कुण तो बड़ सींचसी, कुण पीपल सींचसी, कुण शरणो लेसी। सुत्यो बण खोलते ही बण तो बियां दिख्यो, दिख्यो जब बा देख कर बड़ी राजी होई। आओ का देख मार बापू बा पाड़ोसण तो झूठ बोले ही, कह कहंगा बेटो कोनी। अर मार बापू बेचारा सही कहा के आ कोठड़ी तो बेटा बेटे की है। अर मैं देख वो तालो खुलो छोड़ दियो तो ये तो मन की के ही कोनी, आगे रे सीधा ही आपका कोठड़ी में आगे बैठ गया। बारे निकली, ले भाई अभी मम्मी और पापा कद आवे और कद बाने कूं भी थारो बेटो आ गयो। अब बा बड़े निकले, बड़े निकले, बारे देखे, बारे दिखे, बे बापड़ा ढीला ढीला चाले। ले भाई, आज बहू के ठा के केसी र के होसी र के होसी र के केसी, बे तो चिंता चिंता के मां चाले। हाँ, बा पाणी की लोटो हाथ के मायने भजी भजी जाए के ले, आज तो कोई आंगली जोर की लगाई, आज तो भजी भजी और आण लाग रही है, काल तो आई कोनी। अर आज भजी भजी आवे, आज आके ठा के केसी। पण आवे हंसती है कि इनकी तो राज है कई बात का मायने, रोती आवे कोनी भी, एक तो गुस्से में कोनी आण लाग रही, हंसती हंसती आण लाग रही है, कोई राज तो है, कोई बात कोनी नी। तो कन आई जना अर कह यां फिलड़ा भरेड़ी, अर कह के मम्मी पापा थे नी जको इतनी दूर है जको बड़ सींचण ने क्यां में जाए करो, बड़ आपणे घरे, पीपल आपणे घरे, तर नीम कह करे नी, तरबीणी आपणे घरे। अर दूध की तलाई, पाणी की तलाई, तुलसी की क्यारी, भांत भांत का फूलां की क्यारी भी कोठड़ी के मां है। अर फेर ही थे इतनी दूर है जको बड़ सींचण जाओ, अर थारो बेटो आ गया के। अले, अबे तो हो गया धोळा। सास लां बेटो आपणे हो ही कोनी रे, आ के बेटो आ गयो, ओ के होयो, ओ के चानस होयो। अरे आ बेटो तो कठूं आयो, कोई बेटो और ही ना बणा लियो भाई। भांत भांत का मन के मां गिरगिराट चाल बो करे, ने जगह के ना होवे जकी चीज रे बा हो जा जना अचानक ही थोड़ी जचे। ये भांत भांत का गिरगिराट चाले। यां चालते चालते भाई घरे आ गया। घरे आ गया जना बा उठर बोली के थे बारे आ जाओ, देखो थारा मम्मी पापा आ गया, बड़ सींचर आया है, अर थे ही पगां लागो। के मैं तो रोज ही पगां लागूं मम्मी पापा के, अर थारा मम्मी पापा बड़ पीपल सींचर आया, जो तो आज है पगां थे ही लागो, पुन थे ही ले ल्यो। बोले कोई बात कोनी नी, मैं तो पगां जको पहला पगां पड़ गई गयो हो, अर अभी पगां पड़स्यूं, मन बधारसी जद है, आपां दोनां ने बधारसी, अर फेर आपां तो जोड़ो ही पगां लागस्यां के। जना बिने सोच, साहूकार ने ठा तो लाग गयो भई, या तो विष्णु भगवान सत्यनारायण भगवान की बड़ देवता की कृपा है, अर ओ बेटो तो बड़ देवता ही भेज्यो है। तो भाई इनले बिनले अड़ोसण पड़ोसण ने भेळा करया, भेळा करया जना बोल्या के भाई म्हारे बहू बेटा आया, म्हारी बहू ने बधारस्यां के। तो लुगाइयां पताइयां भेळी कर ली, गीत गावे, मंगल गावे, बहू ने बधारण लाग्या। बधारण लाग्या जना आपको के करियो, वा साहूकारणी नी, वी साहूकारणी के छाती के मांने 32 धार निकल के बी बड़ देवता को बेटो देड़ो नी, बी की मूंछां में गिर गयो। बी की मूंछां पर गिर गयो और बा जकी ल्याया साहूकार की बेटी खंडे ने ब्याह गई। और बींगे जरी बादली का भेस हो गया, बरी साड़ी पेरण होगी, सोना चांदी हूँ पीली होगी, और अपना आप ही को गंठ जोड़ हो गयो। कर गंठ जोड़ो और बेटे ने और बहू ने बधार के ले और बधार के और दोनों जणा फेर वे भी कह, साहूकार साहूकारणी के गंठ जोड़ो पगां लाग गया। तो बड़ देवता ने देणो होवे नी, जणा कह्या करे ने, देणी होवे तो छप्पर फाड़ के दे। तो भाई बड़ ने तो बड़ की तो पूजा करी, सत्यनारायण भगवान की व्रत राखता, पुन्यू को तो व्रत राखता, बड़ की पूजा करी। तो बड़ और सत्यनारायण भगवान दोनों ही भाई कृपा करी और साहूकार साहूकारणी ने बेटो दियो। हे बड़ देवता, हे सत्यनारायण भगवान, बी साहूकार साहूकारणी की लाज राखी, बिन बेटो दियो, बी सो सारां ने दियो, कहता ने, सुणता ने, हुंकारो देणिया ने बेटो सारां ने दियो महाराज, सबकी इच्छा पूरी करियो। और बड़ पीपल सींचे, तर तरवीणी सींचे, बीका सुख शांति घर में राखियो और अन्न धन का भंडार भर्या राखियो।